गोर झुर तारे सार भाया तू सळल र कुकर। वा, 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 वा। कोनी क? हा। ए सेवा भाया, हाय गोर माटी समाज तारे सारू आज भी झुरच। करताणी गोर झुर तारे सार भाया तू सणल र पुकार। कोनी क? गोर माटी समाजेर कना हाक सांभळी छी, कना ध्यान दिछी। वा, वा। करताणी तोन ई गोर माटी समाज ध्यान करोछ। हा। तो ये हमारे भजने प बंशी राठोड। ये फुफा सामती हमारे भजनकर मंडळीन, हा, 21 रुपयारो बहुमान। वो दिन एक हातेती जगतगुरु सेवा भायाती 1000 हातेती। कोनी क मामा? कारण का की सेवा भाया सरीको बंजारा समाजेम संत इदो कोनी आणि हेवाळो भी छेनी। न भूत आणि भविष्य। अरे वा। 350 वर्षेर आंगेर वात के दिनो। हा वा। कोनी क? आपणेन काई ह्याळो सवार उकेत वाव कोनी, उ 350 वर्षेर आंगेर वात को। हिसाब ध्यान रखा। तो उत्तम राठोड, बरोबर नी? छोरीरो पडदादा, वोनोरे सामती कतरा छ? मग जाय दे 50 की तुझे कदा। वोनोरे सामती 21 रुपयारो बहुमान, पण बरोबर छोर सवारे बजेट रखाव लागच वोना। वोनोरे सामती 21 रुपयारो बहुमान, वो दिन एक हातेती जगतगुरु सेवा भायाती 1000 हातेती। कारण का की साधू संत के मामा, मुलापेक्षा मुलगी परी प्रकाश देते दोन्ही दोन्ही घरी। कोनी क? हा। हा, दोई घरे दिवो लगावच। अरे वा। तो उ छोरी छ, नारी नारी क्या कहते हो, नारी है रतन की खान। अरे जिस नारी से पैदा हुए के लागो राम लखन सीता हनुमान। हनुमान। वो जी याडी गंती तम हम जन्मेन आये छा। हा, वो ये बेटी तो कोनी अंधारे माई। मामा, ये चराचरेर माई वास करेवाळी। येच। आओ। हा। ये चराचरेर माई वास करेवाळी। वा, वा। आचो चाल घर वो माई नास करेवाळी वो भी येच। हा, एवढीच आहे। हा, येच। हा। कोनी का? हा। येच चराचरेम वास करेवाळी, आचो चाल वोर नास करेवाळी येच। करताणी येनु ना सेवा भाया थको। आचे आचे साधू संत हात टेक दिने। वा। आपण तो मनक्या छा। हव, जनत हात टेक द्या। करताणी, हा, साधू संत कच बाबू, नाम ले तू आया कुळ गोठे। साधू संत के मामा, नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। बेन। काय लाई डोकरी? लकडी कोण लाई? तोन काय कटाळा रो मुलीरो? हा। हा, तम देवाळे छा मत देव तो भारी बोला, सीधी बोल करू। योगेश सतीश चव्हाण, ओनू रे सामती 21 रुपया। आणि हमारे गुंफाबाई शिवाजी पवार, ये हमार मोठी याडी, ओनू रे सामती सुद्धा 21 रुपया रो बहुमान। कुणस नानी? हा, हमार राधाबाई छोटू राठोड, छोरीर पडदादी, ओनू रे सामती सुद्धा 21 रुपया रो बहुमान। बरोबर छा, मोठी याडीर भकम दनेर दुकान बंद छ, जे ती तंगीम छाव। कोनी का? साधु संत के, म कोनी केरो, नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। अन हानू भजन चालू रो भेनोई। हा। मार घरेर मालकण आज आई कोनी सांभळे, नी तो आव सांभळे ना। हानू सांभळ लीधी। हा, अन मार घरेर शेजारणी डोकरीन केरी, पिपळी डोकरी। मा, तार बेटा रातेन कीर्तन के लागो। नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। आपण नाम लाग लागो, आपण भी तर जावा, उद्धर जावा, आपल्या जीवनेरो भलो कर जावा। या भल्ला के लागो आपण नाम। नेमकी लॉकडाऊन एम छोरीर वाया मेलो शेजारी। ओन बसार लीधी, ओन केरी लक लक ले, नाम ले लक लागो आपणे तमार रातेन महाराज केरतो। नामे घेती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। पछ आपण नाम लेला के लागो, पछ आपण भी तरताणी चल जाया, ये जीवनेरो उद्धार करताणी चल जाया। अन लगाई छोरीरो नंबर, अन ऊ छोरी लीधी नाम। गोळन पतीरो काळो भूर चाया, गोळन पतीरो काळो भूर चाया। वा। हमार कला उन्हाळेम ही सगाई चोरी ती लॉकडाऊन एम लगा दिने कला वाया। वाया, नाही तारो नाम। ये असे नाम छ आपणे। वा, वा। ये असे नामे ती तरा छा काई आपण? हा, हा। ये मीराबाई जनाबाई जो नाम लीधी, हा। अखंड भगवानेरो नाम लीधी, जनालक चांदा सूर्या छ, जनालक वनुरो नाम कराई कमी होवाळो छेनी। कारण का की नामेर माई ताकद छ। शाबास। कोनी का? वो तो वो परती एक डोकरी अन बेटी एरीन वन केरी, घेना कला मतारे घे जरा नाव घे के लागो। जना वो डोकरी नाम लेन लगारी। डोकरी लीधी नाम। दारी होती बाबूळ त्याला हिरवा गच पाला. दारी होती बाबूळ त्याला हिरवा गच पाला. श्यामराव मेला म्हणून कला भीमराव टपुऱ्या नवरा केला. ये नामे ती तरिया आपण। ये नामे ती तरानी, ये नामे ती उदरानी। नाम जर लेरी वेळू, तो नाम कुणसो लेणो लागच। नाम ले तू आया कुणा को। असे साधू संतेरो नाम लीधी, का के लागो मग? हा। छोरीर पाचवीच करताणी मग तमेन मीराबाई, जनाबाई, सकुबाई ये भगवानेरो नाम लीधी करताणी के लागो। हा, नामासी कीर्तन साधन पै सोपे, जळतीन पापे जन्मांतरीचे, जर भगवानेरो नाम जर लीधे तो। हा, भगवानेर नामे ती भाटा पाणी तर आपण तो मनख्या छा। वा। एकदम 100% तरताणी जाया। पण आपणे भारी कुचा नी भारी सौ। हा। भेनोई। हा, घरे मत हात घाल। हाव। ये भारी बेटी बेटी ये तार लारेली। या सोबीर बोडी सोबीन नंदाणो कच। आपणे नंदाणो वेनी। काय? काय कमी अगोदर छ काय याडी बातच पड जावत का जागे ती। ये हानू कच, पण लोकुर कुचा निंदी करेपेक्षा कधीतरी भगवानेरो नाम लो करताणी साधू संत करलो भजन सेवा बायारो बाबा। पर हमारे दिलीप राठोड, हमारो भेनोई ग्राम पंचायत सदस्य, वोनुरी सामती हमार भजनकर मंडळीन 51 रुपयारो बहुमान। आणि एक केरे छ? हा, विजय राठोड, विजय दिलीप राठोड, वोनुरी सामती सुद्धा 21 रुपया। हा। राहुल संजय राठोड, छोरीरो पप्पा, वोनुरी सामती हमार भजनकर मंडळीन 101 रुपयारो बहुमान। भाग्यवान मनख्या मानू, म चाट कोनी करू, मने तीन छोरी छ। पण वोन एकच हिदी, पाचवी किदो छु। वोर सामती 101 रुपयारो बहुमान। आणि हे केरे छ? कुणसे? मार नाम छ 20 रुपया। हा, हमार सकू मोठाडी। हाव, वोनुरी सामती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। मोठाडी, तू कामेन जारी कोनी? का तोन पगार देरो कोनी? पोती जे 20 दिनी काय? वोनुरी सामती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। ये 20 रुपया केरे छ रे आजी? सुभाष राठोड। सुभाष राठोड। सुभाष राठोड। ये सुभाष राठोड साहेब सामती सुद्धा हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। वो दिन एक हातेती जगतगुरु सेवा भाया, दे हजार हातेती। कारण का करलो भजन सेवा भायारो। भवसागर तर जाव मायारो। ये सागरे माईती जर पर तरताणी जायचं, हा, तो भगवानेरो भजन करणू लागच। शाबास। पण आपणे ये शरीर जो भगवान तम हमने फुकट दिनो छ, ज्याने दिले देहदान त्याचे करावे चिंतन। हाय फुकट दिनो छ, पण आखी कशी दिनो छ? आछी छ। ये माई कचरो न भरायन चाय करता उचेती झापडी दे मेलो छ। पण ये आखीती आपण देखेर छ, जो कोण जे देखेन जावानी करता गेला। करलो भजन। काई करेच? कोनी क ये कानेरी आदत बुरी छ, जे सांभळेर छेनी उ सांभळच। हा। कोनी क, हा, एन भजन सुनाव सेवा भायारो, हा। भवसागर तर जाओ मायारो। मायारो। कोनी क, ये मुंडेर आपण आदत बुरी छ। कोनी क मामा, जे बोलेर छेनी उ बोलेन चल जाव छा आपण। वा वा। जे बोलेर छेनी उ बोलेन चल जाव छा। पछ येती भजन बोलावो सेवा भायारो। वा वा। भवसागर तर जाओ मायारो। मायारो, मायारो। केर छ गोलू पिसा? तारेच काई? गोलू छेनी ना? गोलू श्रीराम राठोड, ये हमारो फुपारो छोरा आणि छोरीर भाई, उनुरे सामती हमार भजनकर मंडळ 21 रुपयारो बहुमान प्रकाश राठोड। हा? हाव, काका, काका। हाव, छोरीर बापू, डॅडी दिसावच होतो। हाव। प्रकाश राठोड, वरुरे सामती सुद्धा हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। या फुटी ठोकळा पड जाव छे, नोट नोट देती जाव। या भारी कमा जाव। आणि ई झिलकरी चोरला हमारो। ठोकळा करी 1 रुपया दिली। खिसे उगाडलं छी। करताणी आंगेरी याडी, आबेर छोरी म्हणून भेनोय तोन म चाट कोनी केरो। आबेर छोरी म्हणून चारणार त्रास छेनी। आबेरी। मग दी चार दाक छोरी देखन निकरे, लोक काय पूछच। के रे? हा, कतरा दी फुफाय मती? आपण तू केस आहे मग कुकुर एवढी? हा? बरोबर लेवल कर तू काय? हा। अर्जुन राठोड, ये हमारो फुफा, वोनुरे सामती हमारा शंकर मंडळीन 101 रुपया बहुमान। उदिन एक हातेती जगतगुरु सेवा भाया दे हजार हातेती। आम दी चार दाक छोरी देखन आये भेनोय, लोक आंगड्या पूछच। छोरीन अब भेन हम दिया ढेर कच। पण भाई कतरा छ, भेन कतरा छ, डोकरी कतरी छ, डोकरा कतराक छ, म कूचू खेत कतराक छ, म से पूछे छ, पण तमेन देच क न देच। आबेर खेळ केरो तोन म आबेरो। जनी एकदा के बा, हमारो आकाश महाराज खामलवाडीरो ऊ के मेलो छ। सासू सासरेन बोडीरो कंटाळो आवच, छोरा एकलो। छोरा एकलो आबेर बोडीन जावच। ये डोकरीन डोकरा नाळी जावच, छोरा एकलो। छोरा एकलो, आबेरी बोडीन एकलो जावच। आई डोकरी माथे पर पाळी लावच, छोरा एकलो, छोरा एकलो, आबेरी बोडीन जावच। आओ, सासू ससरेन बोडीरो कटाळो आवच। छोरा एकलो, छोरा एकलो आबेर छोरीन चावच। डोकरीन चाव, डोकराईन चाव, छोकराईन चाव। बस। बस हम दो हमारे दो चाव। शाबास। हाव, बाकीरी ती गरज छेनी। म कोनी केरो, संत कबीरदास महाराज को, माँ बाप तो नंदी नाले, वाह। तीरथ साला साली। अरे वाह। माँ बाप तो नंदी नाले, तीरथ साला साली। हाव। चारों धाम है एक लागो प्यारो मेरी घरवाली। वाह। देव देखेन जायेर गरज छेनी। बस घरेर दुर्गा देवीर पग धोव करून वरवा सांज प्रभाती गोमतीर लेव करून। बस जीवनेरो भलो वे जाव। करतानी सासू सासरेन बोडीरो कटाळो आवच, छोरा एकलो, छोरा एकलो, आई डोकरी माथे पर पाळी लावच, छोरा एकलो, छोरा एकलो। ए, छोरी दारू देखा हो तो यारी यारी बाप। सासू ना जावा हो तो भाई बहन देखा। मारे छकुलीन, मारे सोनून, मारे सोनून जमाई एकलो जावच, छोरा एकलो, छोरा एकलो, सासू ससरेन बोडीन कटाळो आवच, छोरा एकलो, छोरा एकलो। आओ, आओ। म नेमकी धानू के लागो नी। परती बिचारे की ये सासू छ, एवढती बोडी बेटी छ। ओके, या बरोबर केरो छ, बरोबर केरो छ कचू। हावा आबेर बोडी वरून चावच चाहनू। पण म कूचू पहिल चुकी तमार माई डोकरीयो। हावा। जन बोडीर दुखे लग जावच, जन बेटा निकळ, बेटा, येन दवाखानेम ले जो रे, येन चटकन ले जाणला भेन वर्दळीती। कमीम कमी एक छोडन दीट चाला, दी चार गोळी लायपेक्षा 8-10 ला। हानू केन भेन ये। हानू केनी। हा, ती तीन दनेर तो सुती वेरीच काय वर बाप उठन करे आळो छ। डोकरी, सारी तांडेम केती हिंड, गल्ली गल्ली डोकरी। जन घर पांगच। आओ। जन पांग जाव। पण काईक दनेन सासूरो दुखे लग जावच। पण डोकरी गोदडी माईतीच कळन केऊ करच। म काय येर सारू कमान मेली ती काय असे दन देखे सारू। दी चार दनेर सुती वेरीच पण कोई तो वटाडेर। ओ बोडीर काई कुछ करो तो वटाडेर पच। बोडी कत करा खसक जाव कची। हाव। कारण का की जन आपण वो बोडीन बेटीरो प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। हाव, आजाल बी काई कर घरेर माई सासू बोडी करतानी वाटेनी। हा, मग उकडीन वदन कार्यक्रम रू दोई भाईर बंगला भानाके डबल मजलारो, दोई भाईर छोरी वळा नाके, भैयानी बाप हेटा धरणीन टके तरी दोई भाई नाळी छे। का? प्रेम। आपणा हानू प्रेम छेनी। मोठ ना, मोठ शिकाऊ करत वर मालकेन। तोन काई मालम घेतला? तू काई ध्यान देरो छी? डोकरी ती एकर दाबली मेली तो चटनार क्या संपुचारी, तू काई गचप गचप बेटो छी एवढी? ओ मरगे तरी मग बादाळी वरून पाणी घालेवाळा छेनी। कोण कच? मोठ। नानकी मोठपण मारू करे, या डोकरी डोकरा आम्हाला सांगूच काय? म्हणून काय खायन कमीच, पण डोकरी डोकरा रेनी। ई रीत वेगळीच आपण। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। आंगेरे याडीन एन बेटीच, येनूर दन कसेर, एक बेटी जन्मेन आई करतानी केरो छो। आंगेर डोकरी डोकरीन एन ढावलो गाव। आंगेरी, येनूर का दन वसे खराब र। हवेली जन हवेली का हवेली। अर्जुन मामा। हा। हवेली क। हा। अन हवेली काई कवो? काई? पोरिया तारा निकालो बाबू। पोरिया तारा आणि निकालो रे बा। 4 वाजे रो बापू। पाणी आओ भरू तू रे बा। ई हवेली रांगड्या। हा, ईच कोनी, आजी कहो। हा। ए पोरिया तारा निकालो यारी। पोरिया तारा निकालो या। 4 वाजे रो याडी। गोबर नाकू तू। शाबास रे पटिया, ये हवेली रांगड्या। आबेर छोरीयोन। हा। निस्ता आंगे दिखले। कसेरो ढावलो न मावलो आयो? छई, छई। काई छेनी। काई छेनी। जा, फक्त आबेर जीव सुख छ बस। करतानी? हा। हा, सासू सासरेन बोडीरो कटाळो। इलास मामा, मारे डोकरी वदन पमा पमान केरी मन। काय अनिल, तो नऊ नाडीर दूध परायचो रे बेटा, येर सारूच पराई काय के लागो? हा। मग काय ये लोकून काय पुडार थोडी पडायचं। हा, म्हणजे। येनून बी नऊ नाडीरो परायचं। पण तू पमा मत काय वेगो तो कोणी करी। ताजळी काय हालू सदा बोलत काय पण। एक एक जार दीदी टकडा, मग का बोलार करीची? प्रेम आहे ते हळू। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा। हवा मकू या, तू फक्त बोडीन एकच वात कर। काय का? काय का? बेटा। हाव। हाय घरही तारो। तारो। हाय खेतही तारो। तारो। तूही खो। अन मनी काय? मनही खरा। जर म तोन खोटो कोनी केरो फिरोय। जर बोडी तमेन होटो फरन बोल दिया। बोले नी, बोले नी। पण आपण काय साखरे संदूकेम, तेल संदूकेम, सोडा संदूकेम, अन डोकरीन कसे पच वो बोडीन रिसा सारी संदूकेम मेली छी। मार काईच। मारो काईच, पण देखूच का तारे बजम पट्टी काढताणी। देखा, देखा। हा। हा। हानू कोनी या? हाव। मग कुचू? हा। पुरेणू लागच। वो सामकी याडी नाही। हा, जेता नाही। वो प्रेमेती, प्रेमेती। आपण तो प्रेम, प्रेम, प्रेम करता है। आपण प्रेमेती, प्रेमेती काई छेनी। करता ये भजने पर हमारे भानदास पवार हमारो भेनोई, ओनोरे सामती हमारा भजन कर मंडळीन 51 रुपयारो बहुमान आणि हमारे वडील मारुती चव्हाण, ओनोरे सामती हमारा भजन कर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। कारण का की कधीतरी बेटी यायचं जन्मेन, ये बेटीन, बेटी शेवटेन जावा जन दुवा दच। बेटी काई कत भेनोई? बेटी जन तम हमारे आंगळे माहिती जावच, फक्त दिसने ध्यान करू लागच। एक लाखी, रक्षाबंधन, अन दवाळी। वा। पण बाकी चढ तारे हवाली कर जाव। शाबास। हा, जना छोरी कच मामा, दवाळी रो दन रे, आहे कनकन रे। वा, वा। लाखी बांधे सारू वीरा, आय तारी भेन रे। हा। मो भी वीरणा, वा। हुबी आंगणा, चाहेनी धन दौलत, वा। मन तारी रे भेन। वा। लाखी री लाज बचाजो भेन। वा। मत भुला भेनेरो मन। वा, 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 वा। हनु भेन ओ भाईन दुआ करछ। हा। मन काई चायनी रे वीरा, मन काई चायनी, तारो सोनो चायनी, माडी चायनी, फक्त तारो बोल मन मिठो, मिठो बोलेस मिठो। वा। करतानी भेन केरी छ, वीराणिया, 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 ओ, वीराणिया। याडी बाबेरी बैठक उठी रे वीरा, तारे आंगणिया। आबा आंगेरी दवाळी ध्यान करी आजी रे, वीराणिया, वीराणिया। वा, वा। भेन केरी छ, वीराणिया, वीराणिया, वीराणिया रे, मारो मोभी वीराणिया, याडी बापेरी बैठक उठी रे वीरा तारे आंगणिया। अब आंगेर दवाळीन ध्यान करिया। हव, मना, हा, तू मारो भाई वीरा, म छू तारी भेन, राखी बांधे सारू वीरा, ध्यान करू तोन। पच देख रोवछ मारो मन, कना आई छी मारे पामणिया रे, अस भेन वो भाईन केरी छ। कोनी क मामा? हा। हव। भेन वो भाईन केरी करता, ए, वीराणिया, वीराणिया, वीराणिया। कारण का? हा, भेन केरीच, मन चाहेनी मोभी साडीन चोळी। मामा, भेन केरी, मन चाहेनी मोभी साडीन चोळी, मन चाहेनी देख तार बंगलान माडी। हाव। पच मन तारे घर लेजो फक्त पामणिया रे विरणिया, हाव। मन तार घर फक्त पामणी लेजो पामणी। हा। काही चाहेनी मन दुसरो तारो। हा, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। विसावा। पच भाई भेन, हा, मिठे बोल तू कधीतरी दिसावा। वा, वा, वा। हा, येन कच प्रेम। हव मामा। हा। येन कच प्रेम। पण आपणो प्रेम तो चलगो एक वडीच। आओ, आपणो प्रेम एक वडी चलगो, एक वडी। ला बाई। गोविंद राठोड। मनमोजन लगावजो रे पिसा शेवटी। ओनूर सामती 51 रुपया आणि भगवान चव्हाण नी पवार। आणि छोरीरो पडदादाच काय को मन वाटा। ओनूर सामती 51 आणि भगवान पवार, छोरीरो पडफुपाचा भी। हाव नी? फुपा लागच काय? हा, ओनूर सामती सुद्धा 51 रुपयारो बहुमान। यार, शे पिसा दे रे, पण दादा गचपच बेटोच गुंडी मारन। काय तो दिने कोनी काय? कतंगिंची? यांनी 200 रुपया दोरे आपले। तंगीम छू। हा, वो काम चालूच बरो। दादा गचप बेटोच। न डुलरो, न हालरो। तापर काय बोजा गिजा नाक दिने काय? हाव। दे द्या, दे द्या, काय ताणले रो तू? कोनी का? हा, ये जीवनेर माई, पण भेनेती प्रेमेती बोलणं लागच। पण आपण कसं वेगळंच, मामा। म लोकूर कुजनी, म मारोज कुछ लोकूर घराणो कत क्यों करू, मारोज खुटेनी तमेन। मत जगला पडास। हाव। हाव। लोकूर के पेक्षा म मारोज क्यों करू चुळ भाऊ। म अंगारेती चमकुनी। पाणीती चमकुनी, चाट कोनी करो, ये लाईटेती चमकुनी। चमकुचू फक्त म इला गणेश मामा, घर मत केस तू। म चमकुचू फक्त तार बोडीती। खरो केरो छू। छाती फाट जाव। हाव, कवडाई मोटो PSI आहे, पण घरेर बाई मुठा गचप रेव लागच वर। वा। हाव। मग जेती डर लागच तू घर जान एक भारी काळ्या खोरीच। या सांभळच घर जान लगातच। कोनी का? मार भेन, आओ, प्रेम केरो छू म प्रेम। हाव। इलास मामा, हाव रे। प्रेम कसो वेगो? हा। भाईरो प्रेम साळेन। वा, वा, वा। याडीरो प्रेम सासून। सासून। बापेरो प्रेम ससरेन। ससरेन। आओ। हा। अन भेनेरो प्रेम साळी। साळी।